जोरदार चपाई मानो, का कतर आपण गोर काई काई करे समाजेर माई कर कोण से संदेश काई कतर सारी जगतेन काई देतो रच, जे सारू सन्मान काई करणो घणो आचो काम छ। बराबर, पछे करे, आजा। अच्छा। तू एवढी, तू आता बराबर। जोडी, जोडी, जोडी। आपण सुभाष चव्हाण जी, बंजारा टीव्ही, कर्नाटक बंजारा टीव्हीर मालक छ। सारी जगतेर माई काई बंजारा बोली काई छ, बंजारा संस्कृति काई छ प्रसार करे छ। ओन धन्यवाद छ आपण सेवेती। उत्सव है हमारा, जमणो हात, डावणो हात, तुम्हें छोड़न चाले नहीं हमारा। धन्यवाद सर से, धन्यवाद। पकड़, ठीक पकड़ रहे हैं। आपणे लगा जो आपण समाजेमा एक साहित्य छ, ओन एक अवार्ड दे मेले छ, राज्य साहित्य अवार्ड दे मेले छ। वो एक आपणो एक हीरा छ तो आपण समाजेमा। अन जो आचो आपणे लगा निरूपण कीधो छ बाबू जाधव, सेर वडीती आपण सन्मान करणो, आपण रमेश विठ्ठल जाधव भिया सन्मान करणो करके म विनंती करू छूं। विठ्ठल जाधव एकलोच कोनी, गुलबर्गा जिल्ला बंजारा विद्यावर्धक संघेर अध्यक्ष, प्रधान कार्यदर्शी, उपाध्यक्ष, अन मा सेवा सन्मान करायचं। पकड़ो एक कोई तो। अन कृष्णा नायक, चंद्रशेखर नायक, दो यूथ छ, दो हमारे जमणो हात डावो हात छ, अन ये सेवालाल समिति अध्यक्ष भाषण आवते पर छिटकी के साथ पकड़ो तो, ये बेटा, पकड़ रहे। आजू में, तो तू ओडिया? हाँ। ओ, टीवी वाला साहब। चलो, चलो। आज जो ई वधूवर विशेष ई घण इम्पॉर्टंट रेच की जो आपण समाजेर जो जात या केन जो आजूबाजू लोक आपण आते काही नाही। काल में एक यज्ञ भी वसंत जाधव भियार छोरी, जो वसंत जाधव भियार छोरी मुंबई, सॉरी, बेंगलुरु में हमारे एक रवि नायक बेटा दीपू नायक हम एंगेजमेंट कराया। हनु काम समाजेन आचो काम करणो, आचो संदेश देणो। हाँ, तो आपणे भगवान काम आपणे आचो करच, सेन जय सेवा द्या। सेन जय सेवा। ये लो भैया, તમારો કેમેરા। का तो आपण घण जरूरी छ समाजेमा।